सर्वेशे सर्वशक्तिसमन्विते भजेत्यत्राहिनो देवी दुर्गे देवी नमोऽस्तु ते सर्वमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणि नमोऽस्तु ते ज्ञाय विद्महे नारायण तमोदर्ये धीमहि तन्नो श्रीकृष्णवाणी प्रचोदयात्। या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु विष्णुमायेन संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु श्रीविद्यारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। नमो प्रातपतये नमो गणपतये नमः प्रमदपतये नमस्ते अस्तु लम्बोदराय एकदन्ताय विघ्नविनाशिने शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमो नमः। तत्पुरुषाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात्। जयन्ते मङ्गलाकाली भद्रकाली कपालिनी